नेपाल भाषा मंकाः खलः यलया ग्वसालय् 15 न्हुया व्यक्तित्व विकास लिसें उद्घोषण तालिम क्वचाःगु दु। तालिमया समापन ज्याझ्वः मंगलबार मंकाः खलः यलया हलय् जूगु खः। मंकाः खलः यलया नायः हिराकाजी महर्जनया सभानाय्सुइ जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिका वडा ल्याः 7 या अध्यक्ष कुलबहादुर महर्जन, मंकाः खलः यलया सल्लाहकार लिसें पुलांम्ह नायः जुलमलाल चित्रकार, मंकाः खलः यलया छ्याञ्जे महेन्द्र महर्जन, तालिम उपसमितिया कजि शैलेन्द्र कुमार शाक्य, प्रशिक्षक रमण बज्राचार्यं व्यक्तित्व विकास लिसें उद्घोषणया तालिमया महत्वयात कयाः थःथःगु धारणा तयादीगु खः। थज्याःगु इलय् चाहिँ झीसं थ्व आः खलः आः कायम यासें किजापिन्सं चाहिँ गु नेपाली न्हूगु कला सय्‌कूसां नं आः झी चाहिँ मंकाः खलः धायेबलय् चाहिँ भाषा, जाति, कला, संस्कृति लागि उठान यायेमाः। अले झीगु तजिलजि ल्यंकू धइगु झी नेवाःत, नेवाःया थासय् झीसं नवाये खँ ल्हाये अप्वः जुइ। उकिया लागि छिकपिन्सं चाहिँ आः थौं चाहिँ नेपाली कला सय्‌कूसां नं नवाये न्हूगु कला धइगु झीसं यानावन धाःसा अले वइत निरन्तरता यायेगु लागि थःपिं क्वथाय् च्वना जूसां नं जि थौं छु नवाना, आः जिं छकः नेवाः भाषां छकः नवाना स्वये धकाः थःपिन्सं छकः थःम्हं हे न्हाय्‌कं स्वयाः छकः स्वल धाःसा अझ नं गय् भुतं जुल धकाः धाये फइ। आः सैद्धान्तिक रूपं नं झीत चाहिँ नि रमण बज्राचार्यजुं छिकपिन्त स्यनादिल, नवायेपट्टि ला धयादिल, तर थ्व नवायेपट्टि ला झीसं चाहिँ सैद्धान्तिक रूपं गन स्वयाः खँ ल्हायेगु, गुबलय् धायेगु, छु याःसा जी धकाः धइपट्टि ला झी सैद्धान्तिक कथं दु, तर व्यवहारय् छ्यलेगु लागि हे झीसं चाहिँ अथे प्र्याक्टिस नं यायेमाः, अले छुकिं विषयलय् नवायेगु खः, उकियात नं छुं भतिचा थःम्हं छाय् होमवर्क याना वन धाःसा, अले थःम्हं इच्छुक थःके मनय् दुगु खँ धाये फइ धकाः धासें थ्व मंकाः खलः नं यानागु जुल। विकास तामाङया चाहिँ क्लासय् चाहिँ 15-20 गते च्वना। थ्व चाहिँ अति आवश्यक दु। अय्‌जूगुलिं छिकपिन्त चाहिँ थ्व चाहिँ धैर्य कयाः च्वना 15 दिन चाहिँ आः थःगु चाहिँ अमूल्य समय बियाः पूवंकादिल। हानं यक्व यक्व सुभाय् बिसें छिकपिन्त थ्व थौं समापन मखु, थ्व चाहिँ सुरुवात। झीसं थौं खास चाहिँ मतलब चाहिँ समापन धकाः चाहिँ झीसं समापन धकाः जिगु लागि थ्व छिकपिन्त चाहिँ मतलब थ्यंकाः झीगु सुरुवात दु। थ्व थुलि सय्‌का मगाः, थ्व चाहिँ कन्टिन्यू यानाः पट्टि धाःसा थुकिया चाहिँ महत्व चाहिँ झीसं चाहिँ काये फइ, मगाः चाहिँ झीसं थुकियात सुचारु रूपं तसकं धाःगु। अय्‌जूगुलिं ताःहाकः मगाः छिकपिन्त आगामी वर्षया लागि, 80-81 लागि थथे चाहिँ झीगु व्यक्तित्व विकास यायेगु लागि चाहिँ छिकपिनि निंतिं 5 लाख रुपियाँ थ्व यायेगु बजेट छुट्याइदीगु जानकारी बिसें। जुगु जूसां बांलाक तालिम काःथें ताः। उकी मध्ये मछि किला भतिचा मेहनत याःसा अझ अप्वः थाहां वइ थें तुं। अय्‌जूगुलिं मय्‌जुपिं, भाजुपिं, प्रशिक्षक दायित्व बीपिं सकसितं जिगु भिंतुना। व हे तुं तालिम बियादीपिं गुरुपिन्त नं जिगु यक्व यक्व सुभाय्। छुं नं ज्याझ्वःयात दकलय् न्हापां अंग्रेजी शब्दं धाइ कि प्लानिङ यायेमाली, झीसं गय् यानाः यायेगु, गुकिसिमं यायेगु, तयारी गय् यानाः यायेगु धइगु चिज जुइ। व हे झ्वलय् जिं थौं थ्व ज्याझ्वःया तयारी यायेगु झ्वलय् जिं गुलि मनूत नाप, गुलि व्यक्तित्व नाप छलफल यायेमाल, गुकिसिमं जुइमाल, गय् यानाः वंसा गथे जुइ धइगु चिज दकलय् थाकुगु महसुस याना। छाय्‌धाःसा नि छुं नं कार्यक्रम यायेबलय् गुबलय् गन थाय् लाक गज्याःम्ह व्यक्तित्व माल। दकलय् न्हापां ला कार्यक्रम अनुसारं उकी न्ह्यःने वइम्ह व्यक्तित्व हे माल। वय्‌कः मालीगु लिसें छेँ कयाः अन वयाः थ्व तालिमया ज्याझ्वः च्वने, तालिमय् वइपिं व्यक्तित्व गय्‌पिं जुइ ला, गय्‌पिन्त झीसं टार्गेट यायेगु ला धइपिं चिजय् उमेरया बन्देज मतसे थ्व ज्याझ्वः न्ह्यात। ज्याझ्वः तालिमया प्रशिक्षार्थीपिन्सं हे न्ह्याकूगु खः। मंकाः खलः यलया ग्वसालय् जूगु तालिमय् मुक्कं 21 म्ह प्रशिक्षार्थीपिं ब्वति काःगु खः। श्री।